बोला बोला छठी मैया की। छठी मैया के कोरेला हम ससुरा से नैहर चली आई छठी मैया के करेला परब हम ससुरा से नैहर चली आई छठी मैया के करेला परब हम ससुरा से नैहर चली आई भखले रही रउआ नानका के भाड़ा भखले रही रउआ नानका के भाड़ा रउआ कही के नाही कोई छठी मैया के करे सुरा से नैहर चली आई छठी मैया के करेला परब हम ससुरा से नैहर चली आई हम ससुरा से नैहर चली आई हम ससुरा से नैहर चली आई स्वर्ग से सुंदर सजल बसैया छठी माई के घाट हो बलिराम देहाती दौरा ले बाड़े अपना माथ हो स्वर्ग से सुंदर सजल बसैया छठी माई के घाट हो राइटर रोहित दौरा ले बाड़े अपना माथ हो छठी मैया के बाटे महिमा महान छठी मैया के बाटे महिमा महान उनका पाँव हम पड़े छठी मैया के करेला परब हम ससुरा से नैहर चली आई छठी मैया के करेला परब हम ससुरा से नैहर चली आई भखले रही रउआ नानका के भाड़ा भखले रही रउआ नानका के भाड़ा रउआ कही के नाही कोई छठी मैया के करेला परब हम ससुरा से नैहर चली आई के रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा। कांटेक्ट नंबर 8809877904।